भिखारी ठाकुर जी हाँ विदेशिया नाटक में हाँ ये बात के लिखले बानी का कि मन हमार परदेश जाए के आए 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 चाहत वही प्यारी प्यारी आ जल्दी से तैयार करहूं कछु रस्ता के बटसा फिरती बार तुहे पहिरन लागी की नब बंगला साड़ी साड़ी आ कहत भिखारी कुशल रह घर में आ मती कर सोच अरे पगली परदेश जाई रुपया कमाई तो तोहरो खातिर नया साड़ी किन के ले आई तार बहन खातिर पेनबू तो निक लागी नु ए राजा जी का हो हम फटल साड़ी पहन के रह जाए हाँ तो बाहर मत जाए। रो फाटल साड़ी पहन के रह जाइबू हम बंगाल ना जाई हई गर्दन में गुड़िया के माला पहले बाड़ू हाँ हई जे बगल में तहार दया दिन का के माला तार गोतिनी माला का के मनीषा का के माला सोना के सिकरी पहनले बड़ी ई माला का के पहले हमरा निक लागता ऊ का के माला तोहरो के जाई तो हम 3 भर के सोना के चैन बना के ले आई चैन पहनबू तो निक लागी नु का के माला पहनले बड़ी ना ए राजा जी हम नारियल के सूतरी पहन के रह जाए और बाहर मत जाए। नरियर के सुतरी पहन के रह जाइबे नारियल के हम बाहर ना जाई नरियर के विषय में तू नहीं खुजानल ना नारियल बहुत रूखर ह रूखर बहुत रूखर ह ओकर माला पहनले बुनु मैं गर्दन में खूनी आ जाई खूने खून हो जाई अब है परदेसी कहत रे का कहत रे अरे प्यारी देश आवे आवो राम इकबाल भैया ए जे मर्द कहता रे मेहरारू से का कि प्यारी देश के है भाई के है भगत जी कहाँ में हो भगत जी का है भगत जी कहाँ है भगत जी प्यारी देश तनी देखे भिखारी ठाकुर भिखारी ठाकुर प्यारी देश तनी देखे तो हमके जात अवत में देरी न लागी जात आवत में तेरी ना लागे जात अवत में देरी न लागी जात आवत में तेरी ना लागे मनीषा बर ये सब वीडियो ई ना देखा अतना रात में ना देखे के चाहे मोबाइल चलाओ तारू उ सब वीडियो ना देखे ए समय में निमन निमन वीडियो देखल जाला निमन निमन चीज पढ़ल जाला हां ट्रिपल हाँ जौन वीडियो देखलू है वो वीडियो ठीक नहीं हाँ ना उ सब ना ना तारा ना बढ़िया बढ़िया वीडियो देखे के चाहिए तारा ही ना चाहिए वीडियो देखे। संत के वचन सुने के चाहिए हां हाँ बढ़िया बढ़िया जात आवत में तेरी न लागी जात आवत में तेरी ना लागे जात आवत में तेरी न लागी जात आवत में तेरी ना लागे जैसे घोड़ा के रे सदे सतन जैसे घोड़ा तेरे सदे सतन देता हमें जैसे घोड़ा के रे सदे सतन दे
बल बुद्धि से रोज कमाई बल बुद्धि से रोज कमाए बल बुद्धि से रोज कमाई बल बुद्धि से रोज कमाए हे बल बुद्धि से रोज कमाई बल बुद्धि से रोज कमाए नगद बल नगद बल हर में सके सतनी देखे हमर प्यारी के सतनी देखे हमर प्यारी दे सतनी देखे हमके प्यारी दे कहत भिखारी खुशी रह घर में भिखारी खुशी रहो घर में कहत भिखारी खुशी रह घर में कहत भिखारी खुशी रहो घर में कहत भिखारी खुशी रह घर में और वह भिखारी ठाकुर के फरमाइश कैले वाली हम 20 टकिया ले ली। ना ना और यूट्यूब लागल बा और आज खर्चे करे वाला समय में एक तो पोता के जन्मदिन के बहाना बा 27 बरिस के जीत के बहाना बा आए है 27-28 बरिस 500 रुपए के पुरस्कार लेकिन राम इकबाल बाबू भिखारी ठाकुर के रवा फरमाइश कोई नहीं है सुनी आए गो रवा दिले वाली शोभा नहीं खदे हाँ लेकिन कौन बात अच्छा सुनी अर्जुन बाबू बबुआ के पापा कहाँ बाड़े हम तुरंत सोहर गाई आ बबुआ के माई बबुआ के पापा सुतल लिखल नु हैं अच्छा अर्जुन बाबू सुनो तू रुपया दिला है मलकिनी जागल बड़ी की सुतल बड़ी सुत गईली ना गलत बात बा आज बेटा के जन्मदिन बा बेटा के जन्मदिन बा सुनी है माने बेटा के जन्मदिन बा ना ना माने आज उनका सुते के चाहिए बेटा के जन्मदिन बा उनका ए बार सुते के चाहिए हाँ जगाई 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 आ सुनी घर आओ आ बबुआ के मामा नहीं खनाई ना ना आए मौसियो ना ये कुल ही तो चल गिले सो हमनी के घाटा लाग गइल राम इकबाल बाबू हमनी के घाटा लाग गइल नन्नी लेकिन आ मौसियो ने खेल चचेरियो चली अरे महाराज ये तो अरे बड़ा मामियों हमनी में के केहू घाटा लाग गइल ना तो हमनी के जाने कि पूछ पूछ के लेती जाए हाँ हाँ लेकिन अच्छा बबुआ के माई के तो इन जगह ही आज बबुआ के माई बबुआ के दादा है दादा बबुआ के दादा भगवा और देखो बबुआ के दादा थैले लंबी मैदान कर लंबी ले ले होने मैदान कर हाँ बबुआ हो बल बुद्धि से रोज कमाई बल बुद्धि से रोज कमाए बल बुद्धि से रोज कमाई बबुआ के बड़की मम्मी बड़ी है नगद मलहर में सदेश नगद मलहर में सदेश तनी देखेगा प्यारी देश तनी देखेगा
हमारा राम इकबाल बाबू के फरमाइश सुनाना लेकिन सुहर